अऊज़ु बिल्लाहि मिनश शैतानिर रजीम। बिस्मिल्लाहिर रहमानिर रहीम। अल्लाहुम्मा सल्लि अला सय्यिदिना व मौलाना मुहम्मदिन साहिबित ताजि वल मिअराजि वल बुराकि वल अलम दाफ़िइल बलाई वल वबाई वल क़हति वल मरदि वल अलम इस्मुहु मक्तूबुम मरफ़ूउम मशफ़ूउन मनक़ूशुन फ़िल लौहि वल क़लम सय्यिदिल अरबि वल अजमि जिस्मुहु मुक़द्दसुम मुअत्तरुम मुतहहरुम मुनव्वरुन फ़िल बैति वल हरम शम्सिद्दुहा बद्रिद्दुजा सदरिल उला नूरिल हुदा कहफ़िल वरा मिस्बाहिज़्ज़ुलम जमीलिश शियम शफ़ीइल उमम साहिबिल जूदि वल करम वल्लाहु आसिमुहु व जिब्रीलु खादिमुहु वल बुराकु मरकबुहु वल मिअराजु सफरु व सिदरतुल मुंतहा मक़ामुहु व क़ाब क़ौसैनि मतलूबुहु वल मतलूबु मक़सूदुहु वल मक़सूदु मौजूदुहु सय्यिदिल मुरसलीन ख़ातिमिन नबिय्यीन शफ़ीइल मुज़निबीन अनीसिल ग़रीबीन रहमतिल लिल आलमीन राहतिल आशिकीन मुरादिल मुश्ताक़ीन शम्सिल आरिफ़ीन सिराजिस सालिकीन मिस्बाहिल मुक़र्रबीन मुहिब्बिल फ़ुक़राइ वल ग़ुरबाइ वल मसाकीन सय्यिदिस सक़लैनि नबिय्यिल हरमैनि इमामिल क़िबलतैनि वसीलतिना फ़िद्दारैन साहिबि क़ाब क़ौसैनि महबूबि रब्बिल मशरिक़ैनि व रब्बिल मग़रिबैन जद्दिल हसनि वल हुसैन मौलाना व मौलस सक़लैन सय्यिदिना अबिल क़ासिम मुहम्मद इब्न अब्दिल्लाह नूरिम मिन नूरिल्लाह या अय्युहल मुश्ताक़ून बिनूरि जमालिही बलगल उला बिकमालिही हसनत जमीअ ख़िसालिही सल्लु अलैहि व आलिहि व अस्हाबिहि व सल्लिमु तस्लीमा। अल्लाहुम्मा सल्लि अला सय्यिदिना व मौलाना मुहम्मदिन साहिबित ताजि वल मिअराजि वल बुराकि वल अलम दाफ़िइल बलाई वल वबाई वल क़हति वल मरदि वल अलम इस्मुहु मक्तूबुम मरफ़ूउम मशफ़ूउन मनक़ूशुन फ़िल लौहि वल क़लम सय्यिदिल अरबि वल अजमि जिस्मुहु मुक़द्दसुम मुअत्तरुम मुतहहरुम मुनव्वरुन फ़िल बैति वल हरम शम्सिद्दुहा बद्रिद्दुजा सदरिल उला नूरिल हुदा कहफ़िल वरा मिस्बाहिज़्ज़ुलम जमीलिश शियम शफ़ीइल उमम साहिबिल जूदि वल करम वल्लाहु आसिमुहु व जिब्रीलु खादिमुहु वल बुराकु मरकबुहु वल मिअराजु सफरु
وسدرة المنتهى مقامه وقاب قوسين مطلوبه والمطلوب مقصوده والمقصود موجوده سيد المرسلين خاتم النبيين شفيع المذنبين أنيس الغريبين رحمة للعالمين راحة العاشقين مراد المشتاقين شمس العارفين سراج السالكين مصباح المقربين محب الفقراء والغرباء والمساكين سيد الثقلين نبي الحرمين إمام القبلتين وسيلتنا في الدارين صاحب قاب قوسين محبوب رب المشرقين ورب المغربين جد الحسن والحسين مولانا ومولى الثقلين سيدنا بالقاسم محمد بن عبد الله نور من نور الله يا أيها المشتاقون بنور جماله بلغ العلا بكماله حسنت جميع صالحه صلوا عليه وآله وأصحابه وسلموا تسليما اللهم صل على سيدنا ومولانا محمد صاحب التاج والمعراج والبراك والعلم دافع البلاء والوباء والقحط والمرض والألم اسمه مكتوب مرفوع مشفوع منقوش في اللوح والقلم سيد العرب والعجم جسمه مقدس معتر مطهر منور في البيت والحرم شمس الضحى بدر الدجى صدر العلا نور الهدى كهف الورى مصباح الظلم جميل الشيم شفيع الأمم صاحب الجود والكرم والله عاصمه وجبريل خادمه والبراق مركبه والمعراج سفره وسدرة المنتهى مقامه وقاب قوسين مطلوبه والمطلوب مقصوده والمقصود موجوده سيد المرسلين خاتم النبيين شفيع المذنبين أنيس الغريبين رحمة للعالمين راحة العاشقين مراد المشتاقين شمس العارفين سراج السالكين مصباح المقربين محب الفقراء والغرباء والمساكين سيد الثقلين نبي الحرمين إمام القبلتين وسيلتنا في الدارين صاحب قاب قوسين محبوب رب المشرقين ورب المغربين جد الحسن والحسين مولانا ومولى الثقلين سيدنا بالقاسم محمد بن عبد الله نور من نور الله يا أيها المشتاقون بنور جماله بلغ العلا بكماله
हसनत जमीअ ख़िसालिही सल्लु अलैहि व आलिहि व अस्हाबिहि व सल्लिमु तस्लीमा। सदक़ल्लाहुल अज़ीम।